चल, 3 के पहाड़ा बोल। 3 छक के? 3 छक के 12। 3 छक के किथँव मैं, 3 सत्ते किथँव। 3 छक के कतका होथे, बता ना। 3 सत्ते 14। ये सब क्या देखना पड़ रहा है? 3 एकम 3, 3 दूनी 6, 3 तिया 9, 3 चौक 12, 3 पंचे 15, 3 छक्के 18, 3 सत्ते 21, 3 अट्ठे 24, 3 नियम 27। अब 3 दहम 30। ये तो याद हे भाई, त घबरात का रहस, डर्रा मत मोर भाई, चप्पल रख दे न भाई। रख दे यार चप्पल। त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, ये हरे हमर नवा चैनल साहू रंजीत, जेमा आप मन ला मिलही मजेदार वीडियो, एक से एक कॉमेडी वीडियो और संगे संग बनिहारिन मन के गोठ बात वाला घलो वीडियो इही चैनल में मिलही। त चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, त ये वीडियो ला देखते रहो। हाँ, 3 तिया कतका होथे मोर डाहर देख। 3 तिया? हाँ, मोर डाहर देख। 9 सही। 3 तिया 89, कौन से स्कूल? 2 दूनी कतका होथे? 2। क्या बोला तूने? 2 दूनी? दूनी। 2 कतका? आए? जोर से बोलना। कतका, कतका, रुक नहीं यार। ये बोलना, 2 दूनी। चल तो 3 एकम। 3 एकम। हाँ? 3 एकम तो बता दे भाई। 3 एकम। 3 एकम कतका होथे? वो तिलकार पूछथों भाई, ते बता ना, 3 एकम। अउ वो 4 एकम कतका होथे? हैं? हैं? अरे माछी झुमत, 4 एकम कतका होथे? 4। हैं? ते ओतिर में देख के मैं बता ना, चल ठीक हे। स्कूल जाथस बढ़िया? हाँ। अरे कालिया, अइसे कहिथे त तोला कइसे लगथे? गुस्सा लगथे। गुस्सा? गुस्सा में का करथस जी? मारे ल कुदाथे। मोला मारे ल कुदाबे का? हाँ। ले त कुदा। अरे यार, सही मत कुदा ना यार, मजाक करत हे भाई। तोर का नाम हे? साहिल साहू। अच्छा, ओती देख भाई, कैमरा डाहर देख। कतका पढ़थस? चौथी और पाँचवीं। हैं? कतका पढ़थस तेनो याद नहीं का? पाँचवीं। हाँ, पाँचवीं पढ़थस जी? हाँ। अरे ददा रे, तो चल अपन एक नाम, स्पेलिंग बता नाम के। SAHIL, साहिल। साहिल? 15। और 3 अट्ठे? 16। अरे यार, 3 अट्ठे 16 नहीं भाई। नहीं, ठीक, ठीक, आही, आही, ठीक है ना? हाँ, भाई, ते कतका पढ़थस? आठवीं। चल ते 2 पहाड़ा मैं पूछत जाहूँ त बतात जाबे। हाँ। 2 दूनी? 4। 2 तिया? 6। 2 चौक? 8। 2 सत्ते? 12। 12? 2 नियम? 18। 2 दहम? 20। 2 छक्के? 14। मोर भाई, मोर भाई, मोर भाई, आठवीं पढ़े। अरे यार, गजब बेइज्जती भाई, 2 सत्ते 14 होथे, 2 छक्के 12 होथे मोर भाई। 2 छक्के 12। यार, यहाँ स्थिति आ गई भाई। 4 तिया? 4 तिया, हाँ? 35। भाई, लइका आदमी। ABCD बोल भाई। A, B, C, D, हाँ? अउ अउ? F धुन। जोर से बोल, जोर से बोल। F धुन कैसे? F धुन होगा। ए, बोलना, जल्दी बोलना। आय? अरे यार, जल्दी बोलना यार। बोल। अरे यार, क्या हुआ? अरे, अच्छा, ABCD आथे? ओतका त नहीं आय यार। त गाना गा लेथे? हाँ। त गा तो। 1 रुपया अंडा वाली दिखे राली, किनीली कलश मा मुड़मी से लाली, गज गज ले गबरा खोपा वाली रे, वाली रे। 1 रुपया अंडा वाली दिखे राली, किनीली कलश मा मुड़मी से लाली। लाली नहीं गा, रानी, रानी। रानी। मोर भाई। हो गया। ABCD नहीं, वो गाना गा लाथे। हाँ। कोन सिखोय जी गाना ला? आय? कोन सिखोय गाना ला? मैं सीखों अपन आप। अइसे का, तुही अपन आप ले ABCD काबर नहीं सीखे हस? हैं? थोक बहुत भाई पढ़ाई लिखाई में ध्यान दो, है नी? हाँ। अउ 5 दूनी? 5 दूनी 10। 5 पंचे? 5 पंचे 15। ये हाल हे लइका मन के भाई स्कूल के, है ना? तो भाई ठीक से पढ़े लिखे कर भाई, का करथस? गुटखा खाथस का जी? एलिफेंट मतलब का होथे? हाथी। हाथी, एलिफेंट के स्पेलिंग बता दो। एलिफेंट के नहीं याद मोला। अरे यार, नहीं पढ़ा तो एलिफेंट की स्पेलिंग याद नहीं है भाई। हाँ। याद होना चाहिए ना। और Z for का होथे? जेब्रा। जेब्रा की स्पेलिंग बता। नहीं यार। ध्यान से देखो, इस बालक को नहीं पढ़ता है और इसको Z for zebra याद नहीं है। अरे यार, ओला तो KG 1, KG 2 याद रहिथे भाई। त संगवारी हो, रुक ना बहुत भाई, एक ठन अउ याद हे मोला। हाँ, हाँ, बोल भाई। डायलॉग मारता हूँ मैं हीरो के जैसे, चश्मा पहनता हूँ मैं रजनीकांत जैसे। बुरी नजर वाले तेरा मुंह काला, मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं साला, साला। पुष्पा। पुष्पा झुकेगा नहीं साला। अइसे का? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। बहुत बढ़िया भाई, पढ़ाई लिखाई में ध्यान देबे ना। अच्छा, ठीक है? हाँ। ठीक, ठीक। चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बोल दे। चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हाँ, सब्सक्राइब कहि दे। राइट। सब्सक्राइब। बोलना है, सब्सक्राइब कहि दे। बोलत हँव यार। बोलना था, सब्सक्राइब कर दीजिए। बोलना, जोर से बोलना है। नहीं आवत ना यार। बोलना, जो भी आते बोल, जोर से बोल। बोलना यार, जल्दी बोलना। 4 छक्के 24, 4 अट्ठे 32, 4 नियम 36, 4 दम 40। 4 अट्ठे 32, हैं? और 4 सत्ते? 44। 4 सत्ते भुला गए। 28 यार। 28। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कइसे लगिस? बहुत अच्छा लगिस होही, पता है मोला, हंस हंस के पेट फूल गिस होही ना आप मन के। तो संगवारी हो, अइसने टाइप के वीडियो मिलही ए चैनल मा, और बनिहारिन वाला वीडियो तो मिलहीच आप मन ला ए चैनल मा। सिर्फ और सिर्फ हंसना है चैनल में, और कुछ नहीं करना है। एक से एक इंटरव्यू वाले चैनल इही में मिलही। तो लाइक, शेयर, सब्सक्राइब में कमी नहीं आना चाहिए यार। और वीडियो अच्छा लगिस ना, शेयर जरूर मारो, काबर कि बिना शेयर के तो वीडियो आगू नहीं बढ़ही ना। और जतके ज्यादा आगू बढ़ही, रोवत रहिथे हंसी। तो संगवारी हो, जानथो ना, सब्सक्राइब, शेयर।